का होगे? मैं आजकल सरप्राइज बना हूँ जी। का सरप्राइज बना है? अप्रैल फूल के छोड़ कुछ और बना हूँ पहली बार भैया। चीला? गैस कर, का हो सकता है? चीला, भजिया, मैगी, पराठा, पूड़ी, सेवई। ये गोल गोल रहिथे। का बनाए बेटू? का बनाए श्रुति? अउ ना, सुन ना, ओकर ऊपर खोपड़ी लगे रहिथे, टोपी। कुकरी ला साग रांधे का रे? अउ ओकर बीच में पोटा पाटी करो, तो हमन नहीं खान भैया, हमन शाकाहारी हरन। दादा कुदा कुदा के मारी, देख डारी बिल्कुल। देख, मैं तो हिंट देवत हँव, इसका में ऐसे गोल के रहिथे। हाँ। अउ ओमा ना एकदम सारा काय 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 डलाए रहिथे, अउ ओकर ऊपर टोपी लगाए। का हरे बेटू? ब्रेड पकौड़ा। या, ब्रेड पकौड़ा। ओला ऐसे पुदक पुदक के खाथे। ये पक्का है, यहाँ रही के नॉनवेज खाए सके तइसे लगत हे। आज संडे में भैया सावन चलत हे, सावन में लोग अइसन बात नहीं करे होते। काला काला बतात हे। हम तो वैसन बात नहीं करत भाई, ते गलत समझे तो तोर गलत। ऐसे खाबे नहीं, ऐसे। तो ओकर ऊपर के बीच रहिथे, नीचे के बीच रहिथे। अउ गोल के रहिथे, बता का हो सकथे? गोल के रहिथे कि तो ब्रेड पकौड़ा कहिथे। ब्रेड पकौड़ा तो ट्रायंगल आकार में रहिथे बेटा, ऐसे कटिंग वाला तिरछा, मैं एकदम गोल गोल रहिथे कहा था। चलो, ठंडा हो जाई भाई हमर खाना पीना, तुंहर मन के गैस करे के चक्कर में ये बहुत कर नहीं सको। हमर सरप्राइज के तो ये हो जाई। सिम, सिम। हो या, सिम, सिम। या। देख, मैं बोले ना, दाबेली। या ठंडा हो गई मोरे, एक तरफ ले देखे, एक तरफ इतरा ले। अच्छा। ए दे, मैं सही बता रही जी, गोल गोल थे, गोल गोल है, है ना? अब एकर बीच ए दे, अब ए दे एकर खोपड़ी लगे रहिथे। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। अब एकर बीच में ए दे मसाला लगे रहिथे, ए दे जी, ए दे, अब बड़ा कन काय काय लगे रहिथे मसाला नीचे है हो। अब ऐसे खाबे, ऐसे खिंचाथे। अच्छा खासा वेज ला नॉनवेज बना दे बेचारा ला। अरे मच्छी बेटी खाएगी इसको। अच्छा तो ते ह बोले, बना हो सरप्राइज ला हो कहिके। अरे एल बना हस ते ह ले। ताजी मैं बना। अच्छा, अब तो दे, श्रुति बर में का लिखत हो देख। त बनाबे, त ये जो एक कागज लगे हे, ओला कहाँ से बना हस एला? साला। ये कागज जो है, ये कागज कहाँ से आगे? कोई भी बनाथे तो कटोरी कागज नहीं, हमर लइका मन के बर्थडे मनाथन जी। अच्छा। त हमन रखे रहिथन घर में। हाँ। वही कागज हरे। नहीं पापा, हमारे से। हमन बर्थडे वर्डे नहीं मनाथन बेटू, तुहर मन के रे। तब देर लगथे कि हमन हा नहीं, वैसने हे करे रहिथन। अच्छा, उल्लू बनाथे बेटू। लिखा हो तो उल्ला पापा ल काट दे, सो दे। ये देख, देख, तो लइका मन तोर बर का हे लिखे हे बता। आई you papa, I you. अबे मैं लव लिखे बर नहीं, अब्बड़ कन सॉस खतम हो जाती जी। दिल बनाए लगी। हाँ, तेकर देख समझ जाहू, है ना? का फीलिंग का है तो समझ जाहू भाई। श्रुति, का खा रही है? पापा खा ले बेटा, पापा खा दे। पापा को खा ले। श्रुति, ये किसके लिए है? ये किसका है? श्रुति का। ये किसका है? किशु भैया का। ये किसका है? मेरा तो रे, तोरे तो का हो गए रे? एक श्रुति का, एक भैया का, एक मम्मी का, एक पापा का। और एक किसका? 1 बज गया। जी, बतावे जी। 1 बज गया, किसके लिए? 1 बज गया, हाँ। सब्सक्राइबर मन बर। सब्सक्राइबर मन बर, अरे हाँ, उसने सोचा तो, लो भाई, सब्सक्राइबर मन पहली खवा दे तो। जे वीडियो सबसे पहले सब्सक्राइब करही, ये वाले वीडियो ला, वही मिलही, घर में पार्सल जाही का। ओकर घर में बना के इसमें पार्सल भेजो। ले जी, खा के या फिर जेला भी खाना होही, कैसे बना सब्सक्राइबर आके यहाँ खा सकते हैं। मैं एकर चटनी बनाए बर सीखूँ, तहन बताऊँ। कैसे बनी जी? बेकार। चटनी। अच्छा बनेगा? बहुत दिन से सोचत रहूँ, बनाऊँ, बनाऊँ। आज भी बना। अच्छा, उल्लू बनात हे ना बेटा? अरे मम्मी अपन दोनों हाथ से नहीं बना है, अरे मम्मी अपन दोनों हाथ से खरीदे। उल्लू बनान, चाहे कुछ भी बनान, बनाए हम सही। नहीं बनाए। एकदम मस्त है। पानी, पानी। चलो, चलो संगवारी मन ला हाय बोल दे बेटे। आज संगवारी मन ला कोई हाय से नहीं बोला, चलो। पानी। चल श्रुति, हाय बोल संगवारी मन ला। हेलो। और संगवारी हो, फाइनल। तो चलो, एक नेक्स्ट व्लॉग के साथ मिलते हैं संगवारी हो। टाटा, बाय बाय। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।